देवी थाने शारद माई, भाई रे सिमरूं देवी थाने शारद माई, भाई गढ़भंजन रे कोई लागूं पाई, भाई रे गढ़भंजन रे कोई लागूं पाई, भाई लंका ने पहाड़ रे माई, भाई रे पर्वत ने पहाड़ रे माई, भाई रे कर्मा ऋषि कोई ध्यान लगाए वीरा, कर्मा रे ऋषि कोई ध्यान लगाए, भाई हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, भाई रे हांभळो रे भाया कोई मरगी पुराण वीरा, झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान जी। बोले जापेश्वर महादेव की जय हो। अच्छा। प्रथम सिमरो गणपत सामी, भूला अक्षर दे भवानी। नमो नमो गुरु आद पुरुष अवतारी, तो सकल भूमि में जोत है तुम्हारी। तुम्हारी। तो सब ज्योति में धरिया अवतारा, रमता राम सकल से न्यारा। न्यारा, न्यारा। तीन लोक में माया फैलाणी, सोता री गम कोई विरला जाणी। सूर्या संधा चलता नी देखिया, बधता नी देखी वेल। साधु कोई सिमरता नी देखिया, ए कुदरत रा खेल। अर भगवान रे कोई बात राखणी है। वंखा पाड़ो रे माय, रे कर्मा ऋषि ध्यान लगाए। अर महाराज कर्मा ऋषि है, वंखा पाड़ो रे माय, कोई पाड़ री नाल गुफा परी भाळे, अर में डोकरो ज्ञान ध्यान री पलक में विराजमान है। मूल द्वार रो पावनो सोवन शिखर सड़ाइयो है। माळा फेरतो कई दिन वर्तमान हुआ है। अर तो एक समय विधाता है, आधी रात रो समय है। अरे पोते मरता लोक रे माई, मरता लोक में आया है। कर्मा ऋषि देखिया के रे जीतवा, आधी रात रो समय है। अठे विगट वनी है। वाळा डूंगर वन घणा पर्वत पहाड़ है। अठे भौ कटण अति दूर, आ एकली रामा आधी रात रो समो, आ लुगाई अठे कौण है? कौण है? राम राम जीतवा, पूछूं तो ठीक है। अर तो कई महाराज है। वण ठकोणे ध्यान खोले, कई विधाता माजी ने हाथ जोड़े। अर वरे कई एक संदेशो बूझे, अर कई वे माता जवाब दे तो कड़िक देव संभाळ। ऐ हांभळो बेलिया मरगी पुराण, झड़े पाप गंगा रो स्नान। वे माता आया मतलोक माय, वे माता आया मतलोक माय, भाई रे कर्मा ऋषि रो कोई ध्यान डगाय, भाई रे कर्मा ऋषि रो कोई ध्यान डगाय, भाई। ऋषि जोड़े माजी ने हाथ भाई रे, ऋषि जोड़े माजी ने हाथ भाई। हांभळो देवी कोई मोरी वात भाई रे, हांभळो देवी कोई मोरी वात भाई। कणरी ओ पुत्री थारो कावण नाम माजी, कणरा पुत्री थारो कावण नाम भाई रे। हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, आज थारे हांभळो रे भाया कोई मरगी पुराण भाई। झाड़े पाप ने गंगा रो हनान वीरा, झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ। अम्बे मात की जय हो। तय वाला। अर हमें बराबर आधी रात रो समय है। रात रात ने हुंकार दे री है। डाकणिये जरको री सवारी कीधी है। वीर कबड्डी रमे रिया है। बहुत उम्बाड़ के आया है। अर वा पण वेला है। तो आधी अधरातो मां रे विधाता आया मतलोगो माय। अरे आया मतलोगो माय, वटे कर्मा ऋषि रो ध्यान डगाए। डगाए। महाराज ध्यान में विराजमान है। अरे। आपरो ध्यान डगियो है। डगियो। मैन कपट खलिया। खलिया। आधी रात रो समय, ऋषि जोड़े देवी ने हाथ, हांभळो देवी मोरी वात। बात तो बात। कणरी पुत्री कावण नाम? नाम। अर थू कणा री दीकरी है। अरे। थारो कई नाम है? नाम है। वेदाता। वाह, वाह। विधाता जोड़े ऋषियां ने हाथ, हांभळो ऋषि मारी वात। वात, वात। ब्रह्मा जी री पुत्री वेदा अर वे माता म्हारो ए नाम। हाँ। ऋषि हाथ जोड़े ने कह रे देवी, आधी रात रो समो न आप अटे विकट भूमि रे माय। तो कह रे महाराज, मूं संसार रे माय जो जीव रो जन्म वे, अर वणनो मैं सटी राते लेख लिखवा रे वास्ते आऊं। जर तो कर्मा ऋषि मन में विचार कीधो। कह रे जीतवा, ओपने कई वर्ष वर्तमान हुआ है माला फेरतो न। अर अटे भाकरों में माला फेरतो न कई दिन वर्तमान हुआ है। ने सता विधाता मिलिया है। अर जो ओपणा लेख केड़ा लखिया। अर तो ऋषि है, कई विधाता रे आगे हाथ जोड़े, अर वरे कई है पूछे, अर कई विधाता जवाब दे तो केड़ी ग्राम सभा। ऋषि जोड़े माजी ने हाथ भाई रे, ऋषियों जोड़े माजी ने हाथ देवी, हांभळो देवी कोई मोरी वात भाई रे, हांभळो देवी कोई मोरी वात देवी, कटे ओ लिखिया आ मारा लेख माजी, केड़ा ओ लखिया कोई मोरा लेख भाई रे, हांभळो ऋषि देवी री वात वीरा, हांभळो ऋषि माजी री वात भाई रे, काशी ने नगर रे मान ऋषि, काशी ने नगर रे मान भाई, धोबी रे घरे होई कन्या एक बाबा, धोबी घरे अरे कन्या एक बाबा, वण कन्या से लिखिया थोरा लेख बाप, वण कन्या से थोरा लिखिया लेख गवाय रे, हांभळो मानविया। भाई मरगी पुराण भाई रे, हांभळो बेलिया। ओ ऋषि पुराण भाई रे, झाड़े पाप ने गंगा रो हनान वीरा, झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ, आ, हा। आपेश्वर महादेव की जय हो। तो ऋषि जोड़े माजी ने हाथ, वरे हांभळो वेमाता मारी बात। ओ माजी, थे केड़ा लिखिया है मोरा लेख। लेख। अर तो विधाता जोड़े ऋषियों ने हाथ, हांभळो बाबा मारी बात। काशी नगरी रे मास धोबी घरे किन्या एक। एक। अर तो वण किन्या हूँ थोरा लिखिया है लेख। लेख, लेख। जर तो महाराज कर्मा ऋषि है, अरे, मन में विचार कीधो है। ठीक है। राम राम जीतवा, मैं तो ऋषि हूँ, अरे, अर ब्राह्मण हूँ। अरे। ने वो धोबी तरको रे घरे मारा लेख अणी विधाता केड़ा हाथ लखिया है। ए किकण मारे हाथ, मुसलमानां रे घरे लेख किकण लिखिया है? लखिया। महाराज, अरे जीतवा, अण रा लेख झूठा पाड़ूं वण दाड़े हुता ने होंगा। अर विधाता रा लखियोड़ा झूठा पाड़ूं जरे मने हुता ने ऊंग आवे। आवे, आवे। एड़ो मन में विचार करे। अरे। अर पसे पासा माजी ने हाथ जोड़िया। वाह, वाह। अरे हांभळो माजी ऋषियों री बात, ऋषि भाळे ने मुंडे बोलिया। बोलिया। देवी, थे मने पासा 12 साले मळणो पड़ी। मने वसन दियो। वाह, वाह। अर तो विधाता वसन दीधा है कि लेव महाराज थारा मोरा वसन, जाओ थाने मैं 12 वर्षे पासी। वसन दे ने वटाऊं देवी अंतरध्यान हुआ है। पसे महाराज हमें आपरे वटाऊं वे झोली झंडा, सेली सिंगी, पत्र पावड़ी, डंड कसोला, सरा सिपटा उठाया है। अर कई आसण परो खोले, अर कई वन ठकाणा रवाने विये, कई काशी नगर आवे। अरे कई बात वणे, अर कई देव संभा। हांभळो बेलिया, मरगी पुराण, झाड़े पाप गंगा रो स्नान। ए ऋषि रे खड़िया गल तोड़ी रात, भाई रे ऋषि खड़िया गल तोड़ी रात, भाया खड़िए खड़िए। ए ऋषियों जाए भाई खड़िए खड़िए। अरे ऋषियों जाए भाई रे, पोभाटो ने कोई भयो प्रगास वीरा, पोभाटो ने कोई भयो प्रगास भाई रे, सड़िए होंदी छेनोड़ी राख वीरा, सड़िए मोड़ी छेनोड़ी राख भाई रे, ऋषियों आया काशी रे मास वीरा, ऋषियों आया काशी रे माय भाई रे, हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो रे भाया कोई ऋषि पुराण भाई रे, झाड़े पाप ने गंगा रो हनान वीरा, झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए, हे, आ, आ, हा। सतगुरु भगवान की जय हो। तो ऋषि खड़िया गळतोड़ी रात, वरे खड़िये खड़िये ऋषि जाय। जाय है। पोफाटी ने भाइयो प्रगास, वटे सिड़िये माड़ी झीणोड़ी राग। अर सड़िये होंदी झीणी राग, ऋषि आया काशी रे मास। प्रभात री टेम है। ठीक है। दाड़म तो महाराज काशी नगर आया है। वाह, वाह। हमें गंगा री घाट रे माथे महाराज ऊभा है। अरे। स्नान संपाड़ा कीधा है। कीधा। वेता, वेता, वेता हवा पोर दिन सड़ियो है। सड़ियो। ज्यूं तो हमें वा हागे ही जो सोरी महाराज रा लेख लिखियोड़ा है। ठीक है। वाइज धोबी री सोरी है। अरे। अर वणरा पिताजी में पोते गंगा रा घाट रे माथे। अरे। पोता रे घाट आयोड़ो है। आयोड़ो। अर जो वटे वेगा कपड़ा धोवा लेन गियोड़ा है। हाँ। अर कपड़ा धोवा वेगा गियोड़ा है। अरे। वा सोरी में पोता रा पिताजी रे भातो ले ने हवा पोर दिन सड़ियो ने पोते में भात लेन चाय दिया। चाय री है। महाराज, अरे। सोरी ने देखी। देखी। के रे जीतू, आणी छोकरी ने पूछूं। पूछो। अर ने वणी छोरी रो ठा पाड़ूं। पाड़ो। कणरी पुत्री है। पूछो। अर तो महाराज। अरे। ए हांभळे सोरी ऋषियों री बात, ऋषि भाळे ने मुंडे बोलिया। बोलिया। छोकरी, अरे। तो कणरी पुत्री है? अर थारो काई नाम है? है। ने कणने भात लेन जाय री है? जाय है। सोरी है। अरे। सोरी जोड़े ऋषियों ने हाथ, हांभळो बाबा मारी बात। बात तो बात। मैं धोबी री पुत्री हूँ। ठीक है। अर मारा पिताजी रे भात लेन जाय री हूँ। भात लेन जाऊँ। महाराज मन में विचार कीधो के रे माजी विधाता केता था, वा हागी सोरी आईस वेणी। अरे वंडा काणे। अरे। महाराज है, अरे। कई छोकरी ने वाते परी भाळे, भाळे। कई परी भोळवे। भोळवे। अर पसे कई थोड़ी नेड़ा परा हरके। अरे सा। अर डोकरा रे कने कई सरिये जो परी निकाले। वाह, वाह। कई सोरी रे छाती रे में सुरियों रा घा परा लगावे। अरे। अर पसे पाणी में परी नाके तो कई देव संभाळ। ऋषि सुरियां लीधी हाथों रे माय, भाई रे सुरियां लीधी हाथों रे माय, वीरा घाव लगाया छाती रे माय, भाई रे परा लगाया सुरियों रा घाव, सोरी परी नाकी है पाणी रे माय, वीरा परी नाकी पाणी रे माय, भाई रे हांभळो बेलियां, भाई मरगी पुराण, भाई रे हांभळो रे भाया, भाई मरगी पुराण, वीरा झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान। आपेश्वर महादेव की जय हो। तय भला। करो भला। तो महाराज सुरियां लीधी हाथों रे माय, परा लगाया सोरी रे छाती में घाव। परा लगाया सुरियों रा घाव, पसे परी नाकी है पाणी रे माय। महाराज, अर सोरी रे छाती रे में चार घाव लगाया है। वठे खळकिया लोइयां रा खाल, सोरी ने परी नाखी पाणी रे मांय। मांय, मांय। सोरी रो हंसो है। अरे। अर वणी कन्या रो हंसो है जिको पोते घर छोड़े परे भंड में सड़ियो है। अरे सा। अर पछे पाणी रे में आप नाखी। वाह। हमें काशी रे कोरे कोरे गंगा हाले री है। अरे रे। अर वा गंगा रे में खसाती सोरी जाय री है। जाय री है। जाता जाता घणी भाई गी है। वाह, वाह। अर वठे एक ब्राह्मण देवता रे। कोई स्नान करवा आयोड़ा है। आयोड़ा है। महाराज स्नान करे गंगा रे मांय। रे। आवती देखी वा सोरी। अरे सा। अर महाराज थोड़ा गंगा रे मांय पाणी में परा पड़े, वाह, वाह। पग पकड़े ने खेंसीन बारे लाई है। लाई। महाराज वण सोरी ने घरे बुलावे। अरे सा। अर कोई रजाई जाई है, वणा में परी घाली है। वाह, वाह। घणी थोड़ी टाइम हुई। अरे। अर वणी गर्मी थी वो घर रे मांय हंसो उतरियो है। अरे। सोरी आंख खोली है। खोली। ऐ वण ठिकाणे पोता ने खुराक गुराक देणी चालू कीधी है। वाह, वाह। दवा दारू में इलाज बीजा चालू कीधा है। कीधा। वेता वेता महीनो 1.5 महीनो 2 महीना रे। वर्तमान हुआ है। हुआ है। अब वण सोरी री राख ठिकाणे आई। आई। बेया वा पीड़ा बीजी हैंग मटी है। वाह, वाह। अर पछे ब्राह्मण देवता है। वाह, वाह। ब्राह्मण के सुण जी सोरी बात, थूं कण री पुत्री, थारो कावण नाम? नाम। अर वणी बाई विचार कीधो, राम राम जी, तो आ पाणी पिए, पसे घर पूछणो काम हावळ है कोई? कोई। मैं धोबी री कन्या हूँ। अरे। ए ब्राह्मण देवता है। अरे। अणा रे घरे मैं अतरा दिन री। रही। अर कठे सुकृत वे तो वे तो वठे झूठ बोलवा में कोई पाप है कोई? कोई। सोरी जाणे मार जोड़े महाराज ने हाथ, हांभळो देवता मारी बात। मैं ब्राह्मण नी पुत्री है। अर मैं ब्राह्मण नी पुत्री। अरे। मारी ब्राह्मण जात। जात। जद तो वणी ब्राह्मण देवता पोता रे पण कोई फर्जंद है नी। नहीं। आप रे कोई संतान है नी जो वा पालक पुत्री करीने राखी है। हाँ। हमें वा कन्या महाराज रे वठे मोटी वोड़ी है। अरे, अरे। अर महाराज कर्मा ऋषि वणी सोरी ने मारे पाणी में नाके, अरे। अर ने डोकरे वे ध्यान यान तो खोल दीधा। ठीक है। अर ने काशी रा राजा है। अरे। वठे कसेड़ी में पधारिया है। पधारिया। अर तो राजा है। अरे। राजा ने कियो सा मारे अठे नौकरी रहणो है। अर तो राजा रे वठे महाराज नौकरी संभाई है। हाँ। अरे सा। हमें महाराज रे नौकरी केड़ी, कोई धंधो करणो? अर के आ रात रे समय बाजार रे में फिरणो गिश्त मां। गिश्त देणी, फेरो देणो। हाँ सा। अरे सा। अरे वेता वेता। अरे। हमें खाए पिए लहर करे। लहर। घणा थोड़ा दिन वर्तमान हुआ है। हुआ है। अर एक समय में राजा री कसेड़ी तार रे माथे आयोड़ी है। आयोड़ी। मल्ल लड़े मेड़ा भड़े, खरों खोटों री परीक्षा पड़े। पड़े। अमल कसुम्बा घुटे रिया है। अरे। वण टेम रा राजा है जिको महाराज ने पूछियो, के रे महाराज, थाने अठे रियो ने घणा दन हुआ है। अरे। ने थे कदे थारे घर री तो कोई याद है होणता कोनी। हाँ सा। हाँ, थोरे घर बार कोई है, कोई घरती है, सोरा है, टाबर? के नहीं महाराज, मैं तो जी कुंवारो ही सूं। हाँ, मारे तो व्याव नी हुओ है। अच्छा, के यूं महाराज? के हाँ सा। अर तो आपरे जो व्याव करणो है तो मोरे एक ब्राह्मण रे लड़की तो है। तो महाराज हुंकारो दीदो है। तो मैं वाइस वा कन्या धोबी री। आ ब्राह्मण देवता मोटी कीधोड़ी है। राजा है जिको वणा ने कियो है, के रे महाराज, थारे बाई मोटी वोड़ी है। अर ने ए कोई ब्राह्मण देवता है, ई मारे अठे नौकरी रियोड़ा है। अर ने इणों ने परणावो परी। जद तो हमें राजा रो केणो कोण लोपे? बड़ा ठाठ थी हमें महाराज ने वा कन्या परणावी है। पसे राजा ने एक मेलात दीदो है। हमें महाराज खाए पिए लहर करे, अर आपरे नौकरी संभावे। अर वेता, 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 वेता 12 साल वर्तमान हुई। दन गणंत मास गया, कोई वर्षो आलरिया। सुरता भूली रे साहिबा, थारा नाम ही विसरिया। कांई तो 12 साल पूरा विया। अरे। कांई आधी रात रो समय है अर बाजार रे में हागे विधाता माजी अर ब्राह्मण देवता कर्मा ऋषि ने पासा मळे। मळे, मळे। अर वरे कांई बात वणे तो केड़ीक देव संभाळ। हाँ, बड़े। ए भाई रे, आधी ने अधरातो माय, भाई रे, आधी ने अधरातो माय, भाई ऋषि पोरे फरे बाजारो माय, ऋषि पोरे फरे बाजारो माय, भाई रे, आधी अधराते विधाता मळे, भाई रे, आधी अधराते विधाता मळे, भाई रे, ऋषियों जोड़े माजी ने हाथ, भाई रे, ऋषियों जोड़े देवी ने हाथ, भाई रे, हांभळो देवी भाई मारी वात, आज मारे हांभळो देवी भाई मारी वात, भाई रे, हांभळो कोई मरगी पुराण, भाई हांभळो रे भाईड़ा, कोई मरगी पुराण, आज मारे झाड़े पाप ने गंगा रो हनान, वीरा झाड़े पाप ने गंगा रो हनान, आजे। कृष्ण भगवान की जय हो। आ ऋषि पोरे फरे बजारो माय। मायो my. रात है अधरातो माय, आधी अधराते विधाता मळे। मळे। कर्मा ऋषि पोरे फरे न आधी अधराते विधाता मळे। मळे, मळे। हमें विधाता माजी आम का मरगा लोसणी बणियोड़ा है। दांत कलम लेखण हाथ में। ऋषि है, कर्मा ऋषि है, माजी ने ओळखिया। ओळखिया। महाराज लले लले लागे पाय, वटे परदखणा दीन पाय पड़े। पाय पड़े। तो ऋषि जोड़े विधाता ने हाथ, वरे हांभळो देवी मारी वात। वात, वाह। माजी, अरे। थे कहता था के मैं थारा लेख धोबी री कन्या सूं लिखिया है। लिखिया है। हांभळो माजी कर्मा ऋषि री वात। ऋषि जोड़े विधाता ने हाथ। हाँ। थे को मैं धोबी री कन्या सूं लिखिया लेख। लेख। अर पण मूं परणियो ब्राह्मण घर, जाओ देख। देख। हाँ जी, थे कहता था के मैं धोबी री कन्या थी लेख अर थारा लखिया है, अरे। पण मूं ब्राह्मण नी कन्या परणियो। अरे। देख, घणा दन हुआ है। वाह, वाह। अर थाने झूठ बोलता ने घणा दिन हुआ है, जो आज थारी खबर पड़े है। देवी है, गद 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 वटे हसिया है। हसिया। महाराज ठहरो, मारो तो ममता मार, काळ परो मारे कसनिया। कसनिया। कर्मो वणा कसनिया, जोनी कणरे जाई। जाई। पोते पोते घी फरे पण कसनो कोरू खाई। खाई। लावो तीतर लार वरे हर कोई हाका करे। करे। सिंगो तणी शिकार कोक नर झेले कसनिया। कसनिया। महाराज ठहरो। ठहरो। बंदा बहुत नहीं खुलिए, खुदा खमेंगे नहीं। नहीं। जबर जोर नहीं कीजिए मरता लोक रे माय। माय ओ my. मरता लोक रे माय तरत री तरत दिखावे। दिखावे। जो नर करे घमंड वो तो धका खावे। खावे। कै दिन दरवेश थीर रिया नी थाणा। थाणा। जाता रिया सिरदार हता लंकापत राणा। राणा। ऐसा। ऐसा। अर तो विधाता माजी के देखो महाराज, वाह, वाह। हाय, आप पासा पधारो घरे। घरे। आपरे घरे पधारो। अरे। अर ने पसे आप देखो। अर ने पसे मने वातां कर दियो। ओ महाराज, अर घरे जाए आपरा जोड़ा हाथ वणारा कड़ती कांसू आपरो उतरावजो। वाह, वाह। अर छाती रे मांय देखजो, देखजो। जो सुरियों रा चार घाव लागोड़ा वे, वे। जर तो जाणजो के है धोबी री कन्या। कन्या। अर ने नीतर जाणजो के है ब्राह्मण री कन्या, कन्या। अर तो महाराज है, हमें वण ठिकाणा काई है जिको पोते घरे आवे। हाँ। अर ने काई बात बणे तो घड़ीक देर संभाळ। हाँ, बणे। हांभळो भाया मरगी पुराण, वरी झड़े पाप गंगा रो स्नान। भाई रे ऋषियों खड़िया घरां ने जाय वीरा, ऋषियों खड़िया घरां ने जाय भाई रे खड़ियों खड़िए। कोई आगे जाय वीरा खड़ियों खड़िए। कोई आगे जाय भाई रे और आया। मेलों रे माय ऋषि और आया। मेलों रे माय भाई रे, हांभळो बेलिया, कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो रे भाइया, कोई मरगी पुराण, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान। जे हे, हे आ, आ, आ। कृष्ण भगवान की जय हो। ऋषि खड़िए खड़िए जाय वरे रा आया मेलों रे माय। अर हमें धड़म ठो पोता रा मेल में आया है। आया है। आधी रात रो समो है। अरे। पोता रा जोड़ा हाथ। अरे सा। कड़ती कांसू परो उतरायो। अरे। अर हमें देखे, बाबा। ज्यूं तो हमें पोता रा खुद रा वे चार घाव लगायोड़ा। लगायोड़ा। अर वण ठिकाणे नजरे आया। धड़म ठो ऋषि माथो धुणियो। धुणियो। राम राम जी की। विधाता रा लिखियोड़ा झूठा पड़े कोई। ओए। होणहार बलवान करम गति न्यारी। न्यारी। अर विधाता रा लिखिया झूठा नहीं पड़े। पड़े। ऋषि है। अरे सा। के रे जीतुआ, हमें आपणे घरवास बैठे कोई। ओए। थूं है धोबी री किन्या, मैं हूँ ब्राह्मण नो पुत्र। अच्छा। यों रे भालो रे वणी आवे कोई। ओए। पण कोई जात रो कारण नहीं, रात रो कारण है। कारण है। वा लड़की पूरी पदमणी सत्रवेदा पतिव्रता स्त्री है। अरे सा। पदमणी ने पीव वालो, अर सीर वालो सत्रगणी। अरे। हस्तणी ने हार वालो, वाद वालो शंखणी ने। शंखणी। पोते में पतिव्रता है। वाह, वाह। अर ऋषि वण टेम रा काई है जिको वण ठिकाणा रवाने वे। वे। अर घर बार छोड़े ने काई पासा भाकरों में जाए। जाए। अर ने काई पोता री वा जोड़ा हाथ वा पण लारे जाए। जाए। परे केड़ीक देव संभाळ। बहुत बड़े, ये था बड़े। परा छोड़िया, कोई घर ने बार, बाबा परा छोड़िया, कोई घर ने बार, भाई रे परी आगी परण्योड़ी नार, बीरा परी छोड़िए परण्योड़ी नार, ऋषियों खड़िया भाकरों रे माय, आज मारे ऋषियों खड़िया भाकरों रे माय, भाई रे खड़ियों खड़िए। कोई ब्राह्मण जाय बीरा खड़ियों खड़िए, कोई ब्राह्मण जाय भाई रे पोभाटी ने, कोई भयो प्रकाश आज मारे पोभाटो ने, ए भयो प्रकाश आया पाड़ो रे माय, भाई रे ऋषियों आया पाड़ो रे माय, आज मारे हांभळो बेलिया, कोई मरगी पुराण, भाई रे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराण, भाई झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान। कृष्ण भगवान की जय हो। जीवो जीवता रहो। जीवता रहो। डोंगरिया दूर भला, वरे वाला भला वदेश। संपत होए तो घर भला, नहीं तो भला परदेश। महाराज, परा सोड़िया घर ने बार, वरी फरी त्यागी परण्योड़ी नार। अर महाराज, अमे घर बार रो त्याग करे, स्त्री रो त्याग करे। महाराज वण ठकाणा दाड़म ठा रवाने। अरे खड़िए खड़िए जाय वरे राया पाड़ो रे माय। महाराज, कोई गिरनार हरको पाड़ भाळियो है। अर वण ठकाणे गंधारियो वड़ परो देखे। अर ने वणी वड़ रे नीचे महाराज हमें पोते आसन ग्रहण कीधो है। हमें डोकरे कानों रे माथे ठेसरियां लगाई है, आंखों रे माथे मैण कपट लगाई है। मूळ द्वार रो पावना खोसीन 54 शिखर साड़ियो। ज्ञान ध्यान री पल लगावे महाराज में ध्यान रे में विराजमान है। एक दाड़ो है, बीजो है, तीजो है। अर में 4-5 दिन वर्तमान हुआ है। अर वणी बाई कन्या मन में विचार कीधो, राम राम जीतुआ, के रे मारा पति देव मने छोड़ीन गया परा। अर तो मैं अपणे अठे कन्ने हारू रहणो। रहणो है। अर तो वा बाई है। अरे। बाई में पोता रे घर बार छोड़े। वाह, वाह। अर ने महाराज रो पग लीधो है। लीधो। खेड़ पटा करता, करता, करता पगेरो लेती पोते ही गिरनार रा पाड़ में आवे। आवे। अर में महाराज रे कने उभा रिया है। उभा रिया। जो तो महाराज में ध्यान में बैठोड़ा है। वाह, वाह। वा कन्या मन में विचार कीधो रे महाराज रो ध्यान खुलावणो कोई नहीं। अर में कोई फल है, फ्रूट है खाए। अरे। एक दिन वर्तमान की, बीजो दाड़ो वर्तमान हुओ। अर वटे पाणी पीवा ने मळे कोई। वा कन्या अटीने अटीने फरी है, ज्यूं तो एक कोई कुंड वणियोड़ो है। वण ने कहे मरगी कुंड। अर वण ने मां जो पाणी पिए जरे मरग बणे। कन्या में प्यास घणी लागी है। अर कई वणी कुंड रे माथे जाए। अर कांई पाणी मळे, कांई पाणी पिए न कांई कन्या पलटी न मरगी भी है। अरे, अरे। अर तो कांई देव संभाळ। भाई रे पाणी पिए, आ मरगी कुंड में, कोई पाणी पिए, भाई रे मरगी कुंड में, कोई पाणी पिए, आज म्हारे कन्या पलटे, आ मरगी भी है, भाई रे कन्या पलटे, कोई मरगी भी है, भाई रे हांभळो बेलिया, कोई मरगी पुराणी, आज म्हारे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराणी, आज म्हारे झड़े पाप ने गंगा रो हनान मीरा, झड़े पाप ने गंगा रो हनान। कृष्ण बलदेव की जय हो। हमें बाई है, अरे। अर वण ठिकाणे प्यास लागी, पाणी होजती भाकर रे में फरे। अरे है। फरता फरता में वो धके मरगी कुंड आयो। आयो। बाई मरगी कुंड में पाणी पिए। अरे। अर वण ठिकाणे कन्या पलटी ने मरगी भी है। वो मनुष्य जन्म पलटियो है। अरे। पोते मरगी बणी है। बणिया। अर मरगी बणी है, वाह, वाह। पण तोई पोता रा पति रो पीछो छोड़े कोई। नहीं। दन रा ए घास फूस सरे, अरे। अर ने पासी मरगी कुंड में पाणी पिए, पिए। अर ने आवे न पोता रा पति रे कने बीए। बीए। यो में दन वर्तमान वे रिया है। वे रिया। भगवान रे बात राखणी है। राखणी। अर हम जटे महाराज ध्यान कीधोड़े वण वड़ रे ऊपर एक सकवो सकवी वियोणा है। वियोणा। अर तो एक समय री बात है। बात है। अर कई सकवो ने सकवी दोई सगवा ने जाए। जाए। अर ने कई वस में वावळ आवे। आवे। अरे कई सकवी बारे परी रे। रे। अर ने कई सकवो पासो माळा में आवे ने कई बात बणे रे केड़ी देव संभाळ। तो हांभळो मरगी पुराण, वरे झड़े पाप गंगा रो सनान। ए सकवो रे सकवी सुगवा ने जाय, भाई रे सकवो सकवी सुगवा ने जाय, आज भारे आंधी रे पीली कोई वावळ आय, भाई रे आंधी ओ पीली कोई वावळ आय, भाई रे सकवो आयो माळा रे माय, भाई रे सकवो आयो माळा रे माय, भाई रे सकवी ओ रेगी वनवास माय, भाई रे सकवी ओ रेगी वनवास। कृष्ण भगवान की जय हो। हां सा। हमें सकवो सकवी सुगवा ने जाय, अर वटे आंधी पीळी वावळ आय। वणे वावळ रे मांय सकवी न सकवो बेई अलग पड़िया है। विसड़ा परा पड़िया है। पड़िया, पड़िया। वाह रे वाह पग डोरियां, जोंरी ओंखां लाल गुलाल। अर जणा नरों री जोड़ी विसरे, जोंरा बुरा वे हवाल। अर तो सकवो आयो माळा रे मांय, सकवी रेगी वनवासों मांय। हमें सकवो तो पासो माळे आयो रो। अर सकवी आवे हकी कोय। रात परी पड़ी है। अर सकवी वटे में वन में रही है। बसिया माळा में रोवे रिया है। सकवो पण वाट जोई रियो है। अर हमें वेता वेता कई तो प्रभात वे। अर ने कई सकवी पासी माळे आवे। अर कई सकवो नी आवा दे माळा रे मांय। अर तो कई अपरी देव संभा। अरे भाई रे पोभाटी ने कोई वो प्रभात, भाई रे पोभाटो ने कोई वो प्रभात, भाई रे सकवी आए माळा रे माय, भाई रे सकवी आए माळा रे माय, भाई रे हांभळे सकवी सकवा री वात, आज मारे हांभळे सकवी सकवा री वात, भाई कटे रे दी रातोणी रात, आज मारे कटे रे दी रातोणी रात, आज मारे हांभळो रे भाया, भाई मरगी पुराण, भाई हांभळो मानविया, भाई मरगी पुराण, भाई रे झाड़े पाप ने गंगा रो हनान, आज मारे झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ। कृष्ण भगवान। जय हो। जीवा जीवताराम। अरे पोभाटी ने वो प्रभात, वटे सकवी आवे माळा रे माय। अरे रैण की विसड़ी सकवी, आण मिले प्रभात। जो नर बिसरे नाम ती वो दिवस मळे नी रात। रैण की बिसड़ी सकवी आण मिले प्रभात। जो नर बिसरे नाम से वो दिवस मळे नी रात। पोभाटी भयो प्रभात, सकवी आवे माळा रे मां। आ सकवो बेठो माळा रे मां, वटे आवा नी दे माळा रे मां। सुण सुण सकवी मारी वात, थूं कटे रेगी रातोणी रात। बोल पहली मने आ के थूं रात की रात कटे। बसिया ए अर वण टकाणे में मान देखी है। स्यूं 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 पण करवा। मारो जीव है। अर मैं सकबो पण माळा में आवा दे नहीं, पोता रो जीव मनादी वे रियो है। अरे सकवी है, कोई सकवा ने हाथ जोड़े। अर ने वरे कोई संदेशो के है। कृष्ण भगवान की जय हो। ओ सकवी जोड़े सकवा ने हाथ, वरे हांभळो खामदा मारी बात। पतिदेव, अर मैं नर नामे झाड़े रात ही नी री। आंबो सोड़न मैं री आंबली। अर कोई नर नामे झाड़ रे माथे मैं रात री कोई। अर आंबो सोड़ी ने री आंबली। मने आवा देजे माळा रे मास, मारा बसिया रोवे माळा रे मास। सकवो के देख सकवी। तू आंबली रे माथे री है, अर पण आंबली रे वा माथे आंबली आवे वणने माय वो वरवजो वे, वो नर, वो आदमी है, वणने कहे वरवजो कुंसो। अर वण टकाणे सकवी है घणी सौगन घाले, अर पण सकवो माने कोई। सकवे हर लीधी है। लीधी। अर बसिया रोवे रिया है। रोवे ढाल। सकवी घणो ही के है। अर मैं नीचे कर्मा ऋषि तो ध्यान रे में विराजमान है। अरे। अर पण वा बाई, अर वा कन्या है, मरगी बणियोड़ी वा में हैंग वे हांभळे री है। अर वरे सकवो है, अरे। काई सकवी ने केर, काई सकवी पासो जवाब दे। अर तो काई आपरी देव संभाळ। ए मोरी बात, थारो मोडू भाळिया रो कोई लागे पाप, सकवी मोडो देखिया रो कोई लागे पाप, तू पासी जाजो वनवासो ए माय, सकवी पासी जाजे वनवासो ए माय, भाई रे सकवी जोड़े सकवा ने हाथ, भाई रे सकवी जोड़े सकवा ने हाथ, भाई हांभळो सकवा कोई मारी बात, आज मारे हांभळे सकवा कोई मारी बात, भाई रे ले। हाँ, ले सरवी ने गादुआ जाय, सकवा ले सरवी ने गादुआ जाय, मारे ठोकर देने उठाड़े गाय, सकवा ठोकर देने उठाड़े गाय, सकवा अण भदरा रो कोई लागे पाप, भाई रे अण भदरा रो कोई लागे पाप, आज मारे हांभळो रे भाया कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, भाई रे झाड़े पाप ने गंगा रो हनान, भाईड़ा झाड़े पाप ने गंगा रो हनान। कृष्ण बलदेव की जय हो। आशा। अरे सा। ऐ वंडकाणे। रे। सकवो के सुण सकवी बात, थारो मूडो भाळिया रो लागे पाप। तो पासी जा वनवासो मां, तने आवा नी दो माळा रे मास। अर मारे नी सहीजे। तू पासी जा वनवासो मास, थारो मूडो देखिया रो लागे पाप। सकवी के सुण सकवा बात, आ ले सरवी गा दोवा जाय, ठोकर दे उठाड़े गाय। वण भद्रा रो लागे पाप। मारो कई पाप लागे। मेरी वनवासो मां सौंधी पीली वावळा। अर वणे वावळ रे माय भूली परी रात परी पड़ी। अर मूं माळा में आवे हकी कोई। अर मारो मोडू भाळियो रो कई पाप लागे। सकवा मने आवा दे माळा रे मास, मारा बसिया रोवे माळा रे मास। पण सकवो नी माने। फेर सकवी है, अर कई सौगन घाले। अर तो कई परी देव संभा। ए भाई रे घरा धणी ने कोई बोले गाल, सकवा घरा धणी ने अरे बोले गाल, भाई रे टोयले मारे ए नाना बाल, सकवा टोयले मारे ओ नाना बाल, भाई रे ऊभी हूँ तारे माता रा वाल, भाई रे छूटावे बाल, सकवा वण भदरा रो भाई लागे पाप, सकवा वण असता रो भाई लागे पाप, भाई रे हांभळो मानविया कोई मरगी पुराण, भाईड़ा हांभळो मानविया कोई मरगी पुराण। नवाय रे झाड़े पाप ने, गंगा रो हनान, भाईड़ा झाड़े पाप ने, गंगा रो हनान। ए हे आ। कृष्ण बलदेव की जय हो। हां सा। अरे सा। तो सकवी जोड़े सकवाने हाथ, आज मारे हांभळो सकवा मारी वात। वाह, वाह। घरा धणी ने बोले गाल, टोयले मारे नेना बाल। वाह। सूटा वे माथा रा बाल। बाल। यूं भी धवारे नेना बाल। बाल, बाल। वण भदरा रो लागे पाप। वाह। पतिदेव, मारो कांई पाप लागे? लागे। ऐ मने आवा दे माळा रे मांय, मारा बसिया रोवे माळा रे मांय। मांय, मांय। अर पण तोई सकवो नी माने। नी माने। ओहो जो ओहो रोक देवे कोई। ओहे। गणियल वे तो गण कर रीझवूं, हंस कर रीझवूं सैल। सैल। अर इणी मूर्ख ने कीकण रीझवूं, वना हिंगाळो वैल। वैल, वैल। तो अकल उसको दीजिए जिसको अकल सुहाए। सुहाए। अकल दीनी वानरी न होंगणी रो घर वहती रे वाले जाए। वाले जाए। माथे वरसाद वरे। ठीक है। अर हमें होंगणी माळिया में बैठी है। बैठो। वानरी में बैठी। बैठी। तरवर रे माथे धूजे री है, हू वाजे री है। वाह। अर जो वानरी रा जाड़ा धूजे री है। धूजे, खरकड़िया। खरकड़ी है। ठीक है। अर वण टेम रा वा होंगणी के, के रे मने भगवान एक सांस दीधी है, पण केड़ो माळियो ठावियो है। ने थने हाथ दीधा है, पग दीधा है, मनका हरकी थारी देह ने रेवा ने थो थारे घर नी बणावे हकती। हाँ, हाथ दिया, पग दिया, थारे मनका सरीकी देह। उठो बंदर घर संभावो, माथे आया मेह। तो वण टेम रा वानरी ने री आई जिको कूदे ने दे, वो जो माळो ही तोड़े ने होंगणी रो ही वाळा रे नीचे वाळो वेतो तो जो दे वा, और होंगणी रो माळो ही वेती रे वाळे। जरे कियो है कि अकल उसको दीजिए जिसको अकल सुहाए। अकल दीनी वानरी और होंगणी रो माळो वेती रे वाळे जाए। अर सकवो है। ठीक है। ऐ वण ठिकाणे माळा में आवा दे कोई। ऐ तो बड़ी सकवी है। कोई सोगन घाले। अर पण तो इने आवा दे तो काड़िक देव संभा। ए सकवी सोगन घाले, अरे सौ सौ वार सकवी सोगन घाले, कोई सौ सौ वार भाई रे सकवा नी माने, और एक लगार भाई रे सकवा नी माने, आ एक लगार सकवा। आ घड़ो लेने पाणी में जाय, सकवा ले बेड़ो ने कोई पाणी जाय भाई रे। गीत नयारा कोई गावे नार, सकवा गीत नयारा कोई गावे नार भाई रे। पाणी जाती ए घड़ो बजाय, सकवा पाणी रे जाती घड़ो बजाय, सकवा अणभद्रा रो कोई लागे पाप, सकवा अणभद्रा। अधरा रो कोई लागे पाप, मने आवा देजे माळा रे मांय, सकवा आवा देजे माळा रे मांय, मारा बसिया रोवे माळा रे मांय, सकवा रे बसिया रोवे माळा रे मांय। भाई रे हांभळो बेलिया, भाई मरगी पुराणी, आज मारे हांभळो रे भाया, भाई मरगी पुराण। भाई रे झाड़े पाप ने गंगा रो हनान, भाईड़ा झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ, आ, हा। कृष्ण भगवान की जय हो। ऐसा। अरे सा। सकवी सोगन घाले 100-100 वार, पण सकवो नी माने एक लगा। ऐ सकवा, पौणी जाती घड़ो बजाय, वण भद्रार गीत नयारा गावे नार। पौणी जाती घड़ो बजाय, गीत नयारा गावे नार। उण भद्रा रो लागे पाप। सकवा आवा देजी माळा रे मांय, मारा बसिया रोवे माळा रे मांय। आर में सकवी है, कई कई सोगन खादी है। पण सकवो आवा दे कोई। आर में सेली सकवी है, कई है जिको आप पण कर्मा ऋषि री सोगन खाए। आर ने कई सकवो है, आर माळा रे मांय आवा दे। आर तो कई आपरी देव संभाळ। ए भाई रे सांभळे सकवा, सकवी री वात, आज मारे सांभळो सकवा, सकवी री वात, मारे सकवियों जोड़े सकवा ने वात, आज मारे सकवियों जोड़े सकवा ने हाथ। थाने कर्मा ऋषि री कोई लागे वाण, सकवा कर्मा ऋषि री, अरे लागे वाण, माने आवा देजो माळा रे मांय, सकवा आवा देजो माळा रे मांय, मारा बसिया रोवे माळा रे मांय, सकवा बसिया रोवे माळा रे मांय। आज मारे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो रे वीरा, कोई मरगी पुराण। भाई रे झाड़े पाप ने गंगा रो हनान, भाईड़ा झाड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ, आ, हा। कृष्ण बलदेव की जय हो। आशा में सकवी है। आप थाके ने कर्मा ऋषि री आण घाले। आ सकवी जोड़े सकवा ने हाथ, आज सांभळो सकवा मारी वात। मने आवा देजो माळा रे मांय, लागे थाने कर्मा ऋषि री आण। महाराज, मने नी आवा दे तो महाराज ऋषि जो कर्मा है भजन करे है, अणा री आण है। हैं? अणा ऋषि री आण है थाने। जर तो सकवो है। दड़म तो सकवीन मांग दीधो। अर माळा रे मांय आवा दीधी। हमें सकवी है, अर बच्चियों ने सुगो उगो दीदो है, अर निरबे बैठी है, अर निरबे बे ने पसे है कर्मा अर सकवा ने के है। अर के रे मैं कतरी सौगन खादी। आपने घणो कियो, हाथ जोड़िया। आ नी मानी। सेली मेणे कर्मा ऋषि सौगन खादी। आपने आण घाली, जरे मने मांय आवा दी। पण कर्मा ऋषि ओ कतरो अकर्मी है, कतरो पापी अपराधी है। अर वणनो थाने पतो है कोई? सकवो बूझे सुण सकवी बात, परी करो मने कर्मा ऋषि री बात। कांई है कर्मा ऋषि रे माथे पाप? एड़ो कांई कर्मा ऋषि रे ऊपर पाप? सकवी के सुण सकवा बात, आ कर्मा ऋषि रे है घर री नार। आ मरगी बणे, अर ने कने बैठी है। मरगी परी बणी है, पण तोई पोता रा पति रो पीसो खोलती कोई। आ पतिव्रता है। ओ कतरो हरामी है। अर पहली आ धोबी री कन्या हती। अर अणे कर्मा ऋषि सुरियो रा घाव लगावे। अने पाणी मांय नाखी। मारे ने पाणी में नाखी, ब्राह्मण देवता ने बारे निकाली। अर ने पासी आ जीवती हुई, ब्राह्मण ने वटे मोटी हुई। पसे कर्मा ऋषि ने परणावी। पासा 12 साले विधाता मळिया। जरे अणे कियो, अणी जाई ने कार्तिक आंसू उतरावीन देखे, खुद रा घाव देखियोड़ा नजरे आया। जरे सोड़िया घर ने बाहर, परित्यागिया परण्योड़ी नार। परण्योड़ी पोरे। अर महाराज वटाऊं घर बार छोड़े, पासा अटे आवे ने भजन करवा लागा। तो आ लुगाई है जो पोते पासी पगेरू लेती लारे आई। अटे आवे न अर मरगी कुंड में पाणी पीदो, मरगी बणी है। तो मरगी बणी पण तोई महाराज ने छोड़ती कोई। आ कतरी पतिव्रता है। ने वो कतरो हरामी है। ने महाराज रो वो ध्यान खलियो। आहा, के रे जीतुआ, मारी लुगाई मारे लारे आवे, मार मरगी बणी है। ने मैं अपराधी हूँ, मारे माथे पाप सड़ियो। स्त्री हत्या मने परी लागी। अर महाराज के रे जीतुआ, मुई मरग बणूं तो ठीक। अर तो डोकरो महाराज है। आपे में वणी मरगी कुंड रे माथे कांई जा है, ने कांई मरगी कुंड में पाणी पिए। अर कांई मरग परा बणे, अर कांई देव संभाळ। ए महाराज खड़िए, खड़िए, कोई आगा जाए बाबा डगले रे डगले। अरे आगा जाए भाई रे मरगी कुंड में कोई पाणी पिए, ऋषि मरगी कुंड में कोई पाणी पिए, भाई रे नर परतिए कोई मरग विये, ऋषि नर पलटिया, ए मरग भया, भाई रे हांभळो बेलिया, कोई मरगी पुराणी, आज मारे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराणी, आज मारे झाड़े पाप ने गंगा रो स्नान, भाईड़ा झाड़े पाप ने गंगा रो स्नान। ए हे, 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 आ। कृष्ण बलदेव की जय हो। ऋषि खड़िये खड़िये जाय आवे मरगी कुंड में पाणी पायो। अर हमें महाराज उठे रवाने हुआ है। आप पोते में पोता री वा पत्नी मरगी बणियोड़ी वा ई लारे लारे रवाने। डगले ही डगले डगले में धड़म ठो मरगी कुंड रे माथे आई है। महाराज सूर्य नारायण ने प्रार्थना करे, हे भगवान, मूं इणी मरगी कुंड रे मांय पाणी पीऊं। अर जो मूं बार नर पलटीन मरग वेणो। मारा करोड़ कलम माफ करो, 100 गुना बख्श करो, संकल्प कीधो है। अर एड़ो संकल्प करे न पोते में अर मरगी कुंड रे मांय पाणी पीधो है। अरे, अरे। महाराज मरगी कुंड में पाणी पिए, वटे नर पलटी ने मरग विये। हमें मरग ने मरगली दोई आ वनवास रे में ठेका दीधा है। दीधा। अरे भाई। खाए पिए मजा करे। मौज करे। एक समय री बात है। ठीक है। और भगवान री बात राखूं। राखणी। राजा पांडु है। वाह, वाह। गढ़ हस्तिनापुर रे माथे निर्भय राज करे रिया है। करे रिया है। वण टकाणे में कोई शिकार ने हम्बे। हम्बिया। और कोई दरवाजा रे माई, शहर रो सरेपुर दरवाजो है। वाह, वाह। हमें वटे कोई एक ब्राह्मण देवता हमा आवे। आवे। और कोई महाराज ने एक संदेशो के। सब कुछ के। और ने कोई राजा नी माने तो कड़ी राम सभा। हाँ, बड़े, ये बना। ए भाई रे, राजा पांडु शिकार जाय, भाई रे, राजा पांडु शिकार जाय, भाई रे, दरवाजे मां हमा ब्राह्मण आय, भाई रे, दरवाजे मां हमा ब्राह्मण आय, भाई रे, ब्राह्मण जोड़े राजा ने हाथ, आज मारे ब्राह्मण जोड़े राजा ने हाथ, आज मारे हांभळो राजा भाई मारी वात, भाई रे, हांभळो राजा भाई मारी वात, आज मारे मती पधारो वनवास मास, राजा मती पधारो हे मरग शिकार, भाई रे, हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो रे भाइया कोई मरगी पुराण, भाई रे, झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे, झड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे आ। आप ईश्वर भगवान की जय हो। आशा। अरे सा। राजा पांडु है। ठीक है। आप हमें धनुष कबाण लीधा है। वाह, वाह। घोड़े सवार हुआ है। अरे। शिकार हारू रवाने। वाह। अर शहर सरेपुर दरवाजो है। अर वणी दरवाजा रे मांय आया ने एक ब्राह्मण देवता हमा आया। हमा बढ़िया। राजा आशीर्वाद दीदो। दीदो। महाराज सिंह पधारो। तो कह रे महाराज, मैं हिकार जाई रियो। जाई रियो। राजा पांडु शिकारां जाए, दरवाजा में ब्राह्मण आए। आए। ब्राह्मण देवता जोड़े राजा ने हाथ, तो हांभळो राजा मारी वात। वात, वात। आज मत जाओ वनवासो मां, आप मत पधारो मरग शिकार। शिकार। हो राजन, आज आप मरग शिकार मत पधारो। आज आई वण टकाणे मरग शिकार जावा में फायदो है कोई? पण राजा है, राजा अगन जल जोगी जोरी उलटी रीत। तो डरता रो परसराम थोड़ी पाळो परी। परी तो परी। राजा नहीं मानियो। नहीं मानियो। ब्राह्मण देवता है। कियो महाराज, पसे शिकार परा पधारो। जाओ। आ तो मरगा ने घा मत घालजो। घाल दियो। ए, इने मरगा ने घा परो घालो तो मरगी ने घा घालजो। मते। मरगी ने घा परो घालो। अर तो वणी मरगी ने घरे मत लावजो। लाव दियो। घरे परी लावो, अर ने परी कमावो तो वणे मां एक कन्या निकली। अरे। अर वा कन्या घरे लावजो। मती। अर ने वा कन्या मोटी करजो। मती, ओ मती। पण राजा है जो नी मानियो ये। नी मानियो। अर वण टकाणा घोड़े सवार हुआ है। अरे। दड़, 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 दड़ घोड़ो खेलायो। अर में कई वनवास में आवे। अर वरे वण ठिकाणे। ए, कई है जको वो ही सागे मरग ने वा मरगली में संभोग रे माथे आयोड़ा किलोल रे माथे। अर ने कई राजन है जो बाण संभावे तो कई देव संभाव। ए भाई रे राजा आया वनवासो माय, वीरा राजा आया वगड़ा रे माय, भाई रे परा घेरिया मिरगों रा डार, राजा परा घेरिया मरगों रा डार, भाई रे मरग मरगली वे धके आए, राजा रे मरग मरगली किलोल में आए, राजा झट संभायो कोई धनुष बाण, राजा झट संभायो। अरे धनुष बाण, आज मारे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराण, आज मारे हांभळो रे भाया, कोई मरगी पुराण, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान। ए आ। कृष्ण भगवान। जय हो। ए राजा आया वनवासो मां, परा घेरिया मरगों रा डार। अर में वो मरग ने वा मरगली धके आए। आया। राजा धड़मठो धनुष कबाण संभाया। अरे, अरे। परो मारियो मरगा रे बाण, मरग मरगली ने घा परो घालियो। घालियो। धड़मठो बेई मरगे मरगली में हंसी खुशी में कलोल में आयोड़ा है। आयोड़ा था। अर वण टकाणे बाण संभायो राजा। अर मारे बाण के नाज को मरग ने मरगली बुओ ने घा परो घालियो। घालियो। राजा है। अरे। अर वण टकाणे के रे जीतू, आ ब्राह्मण देवता मने कियो तो, अरे, अरे। एका मरगी कमावूं, हाँ। अर नो पेट सीरूं। वाह, वाह। बात हासी है के झूठी? है, घा पाड़नो है। अर तो राजा वण ठिकाणे मरगी रो पेट परणारियो है। वाह, वाह। ज्यूं तो मांयती हामका मरगा लोकसणी वे जण भांत री कन्या निकली है। निकली। अर राजा के रे जीतू, आ कन्या एड़ी ते नौकिन कटे। जहां ले जा। वा कन्या ले अर ने पोते में घरे आया है। आया। कुंती जी ने होपिया है। होपिया है। अर तो कुंती जी कोई दूध दूध पाए ने उणां री सेवा करे ने वा कन्या मोटी कीधी। मोटी कीधी। तो मरगी रा पेट में वा पैदा हुओड़ी नाम दीदो मादरी। मादका। अर वण टकाणे मादका वेता, वेता, वेता बराबर जवान हुआ है। मोटी है। तो राजा पांडु रे कैसी नेम है। अरे। आ के दीवान महाराज अस्त हुओ पूठी पसे रोटी नी जीमे ये। जीमता। तो एक समय राजा पांडु और माजी कुंती जी है। अरे, अरे। रानी कुंती जी रे राजा पांडु है, होकटे रमता हेता। अरे। तो रमता, रमता, रमता दन थोड़ो स रियो न कुंती जी ने याद आयो के रे जीतू, आ मोड़ो हुओ। मोड़ो। ने हमें मूं करे तो रसोई वणावूं, ने करे राजा ने जिमावूं। जिमावूं। राजा पांडु। वाह, वाह। अर वण ठिकाणे माजी कुंती जी कह रे, राजन, हमें बंद करो रमणो। बंद करो। अर रसोई वणावां। रसोई वणावां। दिन थोड़ो ईस रियो है। रियो है। अर तो दन थोड़ो ईस रियो है। मादका जी ने कियो है, कुंती जी कह रे, थे थोड़ा होळे हणगार हजे, अरे। अर झरोखा रे मांय जाइन ऊभा रियो, अर जो थोड़ो सूर्य नारायण ने रोको। रोको। जतरेंग मूं रसोई करूं। करूं। अर तो मादका जी में होळे हणगार हजिया है। अरे। अर झरोखा रे मांय जाइन ऊभा है। ऊभा है। तो अतरो मादका जी रे मांय रूप है, हाँ। जो सूर्य भगवान ने थोड़ी वेळा रथ रोके ने में देखवा पड़ी है। जतरेंग कुंती जी बात थाळ तैयार कीधो है। कीधो। 32 भोजन है, 33 तरकारी। अरे। वदे वदे ती में राजा ने जिमाया है। जिमाया। राजा जीमे सूंटे। अरे। मेलां ती नीसा आया। आया। अर ने मादका जी वटाऊं अळगा आया। अरे। के धड़म ठो एकदम अंधारो पड़ियो। पड़ियो। ने राजा ने थोड़ी वेम आई, के रे जीतुआ, हमार मूं रोटी जीमे नीसो आयो ने एकदम अंधारो कीकण। अर तो कई राजा वण ठिकाणे पासा वळे। अरे। ने कई पासा मेले जाय, कई देव संभा। भाई रे राजा पांडु, भाई पासा वळे, आज म्हारे राजा रे पांडु, भाई पासा वळे, भाई रे धम धम राजा मेल सड़े, भाई रे धम धम राजा कोई मेल सड़े, भाई रे राया है मेलो रे मास, राजा और आया रे मेलो रे माय, आज म्हारे हांभळो राणी कोई मारी बात, आज म्हारे हांभळो राणी कोई मारी बात, भाई रे हांभळो बेलिया कोई मरगी पुराण, आज म्हारे हांभळो रे भाया कोई मरगी पुराण, भाई रे झड़े पाप ने गंगा रो हनान। ए हे, हे, आ, हरि नाम कृष्ण भगवान की जय हो। धम धम राजा मेल सड़े, सड़े। पांडु राजा पासा वळे। वळे। धम धम मेलां सड़े, राया मेलो रे मास। माही। हांभळो राणी मारी बात। बात, वाह। कुंती जी ने कहे, कहे। के रे मूं हमार रोटी जीमे नीसो गियो न जतरे जतरे अंधारो कीकण। अर मने हास बोलणो पड़ी। हासी बात को। कुंती जी घणो ही कियो पण राजा नी माने। अरे। अर वण टेम रा कुंती जी हास बोलियो के देखो राजन, आ मरगी रा पेट में ती वा कन्या लेन आया था, वा मोटी हुई है। हुई है। अर होळे हणगार हजे, हजे। झरोखा रे मांय जाइन ऊभा हता, अरे। जो सूर्य नारायण थोड़ी वेळा भाळवा हरू ऊभा रिया था। ऊभा रिया। अतरो वणा रे मांय रूप है। रूप है। जर तो राजा कहे, आय के राणी, आज मने महले जाणो पड़ी। जाणो पड़ी। राणी जी, कुंती जी घणा ही पालिया है। ठीक है। हाँ, पण वण राजा है, पछे तो मानी कोई। अर तो वण ठिकाणे। अरे। अर राजा महले गया है। गया है। तो मादका जी रो पोताने सराप है तो। अरे सा। पंड रोग वोड़ो हतो। अर जिको आप पोते ऋतु दान देवा पधारिया है, आपरो मृत्यु हुआ है। तो वण दन एक दिन राजा है जिको महले गया था, जो मादका जी रे गर्भ रियो है। भगवान रे वात राखणी, नवे मास पूरा हुआ, अर ने मादका जी रे पेट रो एक पुत्र निकुल हुआ है। वणो नाम निकुल क्योंकि वो कुल हीणे तो निकुल नाम दीदो है। मरगी पुराण याद तो जेड़ो सुणायो। हांभळो भाया मरगी पुराण, झड़े पाप गंगा रो स्नान। अर मरगी पुराण याद तो जेड़ो सुणायो, भूल चूक घणो माफ, बोल श्री कृष्ण भगवान।